अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक भाई मनीष जायसवाल। हमरा के पीछा कैसे के दी तो है खतरा के हिस्सा कोरोना हमरा के वैसे तू पीछा कैसे के दी तो है खतरा के हिस्सा ऊपर बाटे फेटाई पवनो कनई खे बानी रखल बचा के बलमुआला तोहर कनई खे बानी रखल बचा के बलमुआला तोहर कनई खे भारत बहरानु जाऊना तू चीजला बानी जगोले हम मासिक 36 लाख